जैसा दिखता हूँ। वाह खेसारी लाल यादव जी, अगर पिक्चर होना चाहिए तो रिश्ते जैसा। तो जे भी खेसारी लाल यादव के पहले वीडियो को पूरा देखा जा, एगो लाइक जरूर वीडियो को करिए जा। में टाइम ना लगाओ जला काहे से कि भैया खेसारी लाल यादव के ऐलान हो गइल बा कि होली के शुभ अवसर पर उनकर गजब के एगो पिक्चर आवता। होली के शुभ अवसर पर बहुत ही ब्लॉकबस्टर अपन पिक्चर लेके आवत अड़े खेसारी लाल यादव रिश्ते। अपन ट्रेलर लॉन्च कर दिल बा। ट्रेलर में ऐसा लागत है कि भैया जैसे बॉलीवुड में पिक्चर आवेला, जैसे साउथ इंडस्ट्री में पिक्चर आवेला, वैसे ही खेसारी के ही पिक्चर दिखता है। पीछे दिन पावर स्टार पवन सिंह के शुरुआत सब पिक्चर आई रहे, कितना हॉल में अपन गर्दा उड़ैले रहे। लेकिन भैया खेसारी के ब्लॉकबस्टर दूगो पिक्चर आवता। पहला में आवता डांस और दूसरा में आवता खेसारी लाल यादव के रिश्ते। और रिश्ते के ट्रेलर देखला के बाद में तो भैया बल्ले बल्ले हो जाता। बिहार के लोग अभी ये कहता कि खेसारी लाल यादव भोजपुरी इंडस्ट्री के अब जाग चुकल बाड़न आ भोजपुरी इंडस्ट्री में कुछ करामाती अपन कारनामा करे वाला बाड़न। बदलती दुनिया के अनुसार अब भोजपुरी इंडस्ट्री में यह मांग उठता कि बड़ा बड़ा कलाकार पवन सिंह जैसे खेसारी लाल यादव बड़ा बड़ा पिक्चर अपन साइन करस जा आ खूब बेहतरीन से बेहतरीन पिक्चर लावस जा, तबे ब्लॉकबस्टर पिक्चर होई। तो भैया जे भी खेसारी के फैन हो एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइए जा कि रिश्ते पिक्चर के ट्रेलर कैसन लागल, रिश्ते पिक्चर खेसारी लाल यादव के कैसन होखे वाला बा।